मथो मुबारक उघाड़ो रात जो वक्त रोंदा रोंदा महबूब हवेली पाक का बाहर निकली रवाना थियन फजर थियो असाबी दर ते बीठा या रसूल अल्लाह फजर जो टाइम थी वियो अंदरों आवाज आयो ओ सहाबियो अज मुझो दिल पर पेरे उघाड़ो खबर नाए कादे निकली वियो जल्दी कयो सोने की तलाश कयो मता को दुश्मन महबूब के ईज़ा न पहुंचाए असहाबन फजर जी नमाज पढ़िया सरकार जी गोला में निकला तलाश में को उत्तरा को दक्षिण को भर को न साईं के गोली दे सारो ॾींहुं गुज़री वियो शाम थी वई महबूब जी ख़बर चार न पइजी सघी हो परवाना जेके घड़ी यार को जुदाई न संदा अजो सजो ॾींहुं फिराक में गुज़री वियो मुंहिंजा दोस्तो रात अची वई सहाबी परेशान गोलण में सरगर्दान तव्हांजो मथो ॿियो ॾींहुं अची वियो टियों ॾींहुं अची वियो हाणे सहाबी वीचारा हर अख में ॻोढ़ो हर घर में रोअणो सहाबी परेशान आहिनि सहाबियाणियूं परेशान आहिनि अंदर बीबियूं परेशान आहिनि ख़बर न आहे मुंहिंजो सोनो हबीब अलाए काॾे रवानो थी वियो तव्हांजो सहाबी ॻोल्हींदे हिकिड़े गार सिला जबल जे गार वटि ओ जिते खंदक जी लड़ाई लगी हुई ओ उन सिला जबल जे गार वटि अची असां बि पहुता आहिनि धनार बीठो बकरनि जो धन तो चारे पियो चवंदा ओ धनार तूं त पंहिंजे धन साईं पर असांजो लजपाल मिठो मोहम्मद करीम तो कोन ॾिठो जो हे धन दिल पर को सवा उदासी ॼाणो ओ धनार महबूब जी तका ख़बर चार ॿुधाए ओ धनार चे तो मूंखे ख़बर न आहे तव्हां कंहिंजी गोला में आयो पर अॼु टियों ॾिहाड़ो ओ हिन सिल जबल जे गार मज़ा रिहादड़ जो आवाज़ रोअण जो आवाज़ अची रहियो को माण्हू जेको गार में अंदर रोए थो हर घड़ी रोई चे थो उम्मती या अल्लाह मुझे उम्मत के माफ कजाए मुझे उम्मत के माफ कजाए मुझे उम्मत के माफ कजाए ये रिहातन जा आवाज अची रहा है असाबी व्या चाद सर तो सुनो हबीब ताजदारे कायनात सिर सजदे में गार में महबूब सुना ज़ार ज़ार रोन था पिया उम्मत जे लाए दुआऊं था घुरन महबूब जी लखन जी दिस्तार लथी पया मथो मुबारक उघाड़ो साईं सिर सजदे में असाबी अचे दरवाजे ते अर्ज कंदा या रसूल अल्लाह मथो मुबारक मथे खणो जो दिलियूं बेताब परेशान आहिनि तुंहिंजे दीदार जे लाइ वेगण आहियूं महबूबन मथो मुबारक मथे न खयो साहबी चवंदा अबू बकर तूं सरकार जो प्यारो आहीं तूं अर्ज कर को मन राज़ी थियनि अबू बकर अर्ज तो करे या रसूल अल्लाह सारी जिंदगी जेकी इबादतूं कयूं तुंहिंजे उम्मत खे बख़्शम ओ दिल भर पंहिंजो मथो मुबारक मथे खणो साईं हथ मथे मथो न खयो वरी मुंहिंजा दोस्तो हज़रत उमर आयो अमीर उस्मान आयो हैदर इकरार आयो अर्ज कंदा विया मगर मुंहिंजा महबूब सिर मुबारक मथे नथा खणनि या इल्तिजाए या अल्लाह मुझे उम्मत के माफ कर मुझे उम्मत के माफ कर ताजो मुझा दोस्तो सहाबी चवंदा ओ अली वञ बीबी पाक दामन फातिमा ज़हरा के वठिया हुजूर जी प्यारी लखते जिगर के वठिया उहा जैसी नहीं भी तैसी महबूब सोना मथो मथे न खणंदा ओ अली वञ बीबी फातिमा ज़हरा के आण पो मन दिल पर महबूब राजी थी हजरत अली रोदो वापस हवेली रे आयो साइनत रोए थी बीठी ओली बुधाए मुझे बाबे जी खबर चार पईया न अजो टियों ॾिहाड़ो फातिमा जूं अखियूं तड़पन थियूं ओ मूंखे ॾियो को पुनल जो दसड़ी दियो माता बिरिया में बेवसड़ी दियो मूंखे ॾियो को पुनल जो के चिविया आय में को नवरी अची शहर मदीने में बाए वरी ओ हलिया
में को नवरी औते गोली निहारिया औते पानी निहारिया मीठी गसड़ी अजू मुखे जा को पुनला जो हज़रत अली जो बनाओ बीबी हुजूर के रिठो तो जबल दे गार में सिर सजदे में दन रोन का प्या उम्मत दे लाए दुआऊं दा गुरन ओ बीबी जिसी तू ना लंदी है तेसी महबूब मतो मते न शायद नखणन सायदी फरमाए ओ अली भी तमाम जो ही नौ कुर्तो लाया ओ वो पुरानो चिपो पाया जेके 70 चतरियों लगलन वो मेरो वो ही हाल बनाया कोहला मन मुझो लजपाल नबी राजी थी तो अरे दोस्तों हुआ फातिमा जो मदीने वारन कदे कद भी कौन रिठो अजो कुंडल के परचान देला फातिमा तो ज़हरा निकलिया सल्ला जबल दे गार ते पोतिया सरकार जो सिर सजदे में आ उम्मत देला उम्मती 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 जी फरियाद लगी पिया सार दर्द पोतिया अर्ज कर दिया रसूल अल्लाह ओ मुझा प्यारा बाबा तुझी उम्मत तो के प्यारिया तो तुझे फातिमा के भी प्यारिया ओ सुना सिर मुबारक मथे रखन जे सिर न तो खणी आप तो सा सिर सजदे में भी रखा भली क़यामत अची वने फातिमा भी सिर सजदे मां को न खणंदी महबूब के उम्मत सा केड़ो प्यार महबूब जे बचन के उम्मत सा केड़ो प्यार ओ उम्मती तुझी बेवफाई दिस तुझी बेहयाई दिस जो एड़े यार जो दर छड़े दिनो थई एड़े महबूब जी गुलामी छड़े दिनी थई उन्हें महबूब जी गुलामी को सवा अरे बुधाए त जो बचन जो चारो केड़ो तो है मुझे हाल मथे है वांदी है वो मुझे हालम ते है बेटी असवांदी की न कबा मुझोड़म में जे जो जो खुदी पांदी है वो मुझे हालम ते है बेटी असवांदी ओ मुझादा उम्र गुजरी वई खबर ना है बाकी केतरा दिहाड़ा जे रोजी बाकी छा सिज तुझे जिंदगी दा बच्चा है भला हाने त तो बहता है हाने तो प्रिय के प्रचार हाने रब जे दर ते माफी मंगो जे अज भी न मोटे अरे हेड़ियों गालूं बुधण का पो अन्या भी तू गुनाहन ते दिले रूजी अन्या मोटण का पो वरी भी गंदा आई जा कम करे ओ मुझा भा तुझी किस्मत तुझो हाल तू खुदा जाने छा थींदो जो हेड़ी महफिल बुधण का पो अन्या भी तू गुनाहन दे कमन में हुजी अज हिन नूरानी भरपूर इज्तिमा में हिन हजारे परवानन जे सामो आत कर दिल में इकरार कर अज को वटी महबूब जो सच्चो आशिक थींदुस अज को वटी साईं जी बेफरमानी जो कम न कंदुस अज को वटी नमाज पढ़ंदुस जिक्र कंदुस दाढ़ी रखंदुस सुन्नत ऐं शरीयत जी ताबेदारी